Straight to the पेटी, ये पापा के भाई, मोर पेटी ह बहुत रामायण भजन गात रथे। ये गाँव ले आए त मोर पाँव पर यार दौड़त दौड़त देखा था, देखत जाय करत हे, खुश रह नोनी। अबे बिलाई ला नहीं छोड़ेगा, गाँव ले आइस ते कल देखा था बिलाई। सब संगी मन ला जय श्री राम, आज के ब्लॉग में स्वागत है संगी हो। अब आज बिहन्ने बिहन्ने ले हमन कल के बाजरा लगाए गए रहेन रथिया चिखला पानी में, तेला अभी निकाले जाबो फिलहाल। ओकर बाद हमन ला, यानी कि मोला जाना है पेपर दिलाए मोर सिस्टर ला लेके फिर। त फिलहाल अभी हम दोनों भाई करत हन हमर गाड़ी के साफ सफाई। देखा था पानी गिरे रही त पूरा भर गे रिहिस, तेला अटवात हन अभी। तो लगभग पानी प्रोसेस तो खाली हो गई। तेमा कुछ कपड़ा उपड़ा दसाबो, काबर के एमा सामान लेके आबो त चलबो। मौसम ला देखा था यार, कल के पूरा दिन में पानी गिरे, अभी भी मौसम एकदम खतरनाक है भाई। ओहम पानी भर के कहा थे, चक्कर एकदम देखा था। पानी गिर गिर के ना पेपर दिला चाहिए तो उल्टा दिक्कत है यार, दिन में पानी गिरत रहथे। तो फिलहाल एला साफ वाफ करथन, फिर चलथन पहली सामान लिए। तो संगी, हमर काम में थोड़ा सा बदलाव आ गए। काबर के हमन स्टेपनी ले यूज करत रहेन, काबर के चक्का पंचर हो गए, त नी बदला रिस रहे, बेहू ठीक है। तो फिलहाल एहू ल बदल लेथन, ओला लगा देथन, ओह काय थोड़ा अच्छा है कर ले। यह फिलहाल स्टेपनी में हमर काम आत रथे। एहू ह अच्छा अच्छा है। अभी हन्ने बहने नीतीशो आ गए, काबर के हमर संग में रथे टूरा हते कल दिन भर मुंह आँखी धो धा के ब्रश करके एकदम अउ पानी गिरावे त अइसने आई। अउ चिखला में काम ले ले। एकदम फ्रेश। का हो ये मन के समझ नहीं आने। तो फाइनली संगी हो चक्का वक्का तो लगा देन, अब बारी है लेके जाके सामान, चलथन फिर धीरे धीरे आराम से। तो फाइनली संगी हो जे जगह ले हमन सामान लेके जाना है, जगह पहुंच गए। देखा था इतने चिखला में रथिया बिछलत रही भाई, तब लेके रहे सामान ला। का करिहा, काम तो काम होथे, तो जल्दी जोरबो फिर घर तुरंत। तो संगी हो लगभग हमन के आधा ले ज्यादा सामान जोरा गे, थोकन बचे हैं। देखा था पेटी, ये पापा के भाई, मोर पेटी है बहुत रामायण भजन गात रहते हो। थोकन बचे थे, कल जाओ सामान भाई आत है अब। तो संगी हो 12 बज गए और पेपर के समय भी हो गए, तो अब यानी 2 बजे है पेपर एग्जाम टाइम, तो चलथन फिर बिना देरी के। और गाड़ी वाड़ी रेडी हो गए एकदम। हमार घर गिन्नो नहीं आए, हमर ममा बेटी में। चलथन बिना देरी के पेपर दिला संगी हो। धीरे धीरे मौसम भी ऐसे साफ है, फिर बारिश वारिश हो जाई तेकर वजह से। तो फाइनली संगी हो घर ले निकले के बाद हमन औरइयो क्रॉस कर डारेन, जबड़ जबड़ ब्रेकर वाला गांव ला, गड्ढा वाला। अब अभी फिलहाल हम पहुंचे हन मड़वा प्लांट वाला रोड। अब एहू ना गैया का, ठीक है, पूरा एकदम का बताऊं तुमन ला एकर बारे में, अब देखा था समझ आई तुमन ला। देखा था बड़े बड़े गड्ढा है और छोटे छोटे गाड़ी के चक्का है भाई, का बताऊं संगी हो। और बड़े बड़े पाइपों लगा तीर में देखा था। मेन चीज ना, कई घ बन हो गए यार रोड है, लेकिन ना फेर बनथे, फेर खराब, फेर बनथे, फेर खराब। और उसने मन गैया गति हो जाथे का गाड़ी के। और बरसात के समय में डरो रहथे का, चक्का की आ रहथे त बद बद गिरही मत आदमी की के। 1 सेकंड के फेर काम है तुरंत जानथा तो। लेकिन मौसम भी सुहाना है, तो ऐसे धीरे धीरे जात हन। 1-2 घंटा ऐसे पहले निकले हन, काबर के पेपर रहथे त थोड़ा पहले पहुँच जाइन, मौसम भी ज़्यादा खराब नहीं है। तो पानी गिरती तो फिर रेन when coat कर पकड़ के सुबह लाल पड़ दी यार। तो फिलहाल एकदम धीरे धीरे जाल पड़ रही। गिट्टी बिट्टी पूरा पटका है, देखा था एकदम। का बताऊं अब तुमन ला, चिखले चिखला पूरा। फाइनली संगी हो, रोल वोल नंबर चेक करे के बाद अब लगे ही नोनी मन पूरा लाइन। बहुत ही ज्यादा भीड़ है भाई, एकदम खचाखच फुल भीड़ है एकदम। देखा था एकदम यार, देखो मौसम भी ऐसे ठीक है, धूप तो नहीं है लेकिन गर्मी बहुत है, पानी नहीं गिरे थे यार। फिर भी और भी बिल्कुल एक समस्या होगा, जो समस्या वाले हैं साइड में हट जाना। तो संगी हो 1:30 बजे के अंदर गए गए, अभी ले तो नहीं आए, लइका मन के नहीं होए छुट्टी। अब कै बजे होथे त 3-4 बजे निकल ही लगत है, लेकिन 3 तो बज गए। देखथों कतना टाइम वेट करत ले, ऊपर है यार। भूख मत लागत रहे बिचारी मोर बहिनी ला भूख में। तो देखा तो कतना भीड़ है भाई साहब, फुल भीड़ है यार एकदम। और सामान देखा था सब कोई मैदान में, बाकी जो संग में आए देवन सब एकदम मैदान में गाड़ी खड़ा कर करके बैठे पूरा। हम वहाँ बैठा वीडियो बनात, का करी है। बड़का स्कूल है लेकिन मस्त यार, अति भीड़ है। सबे तो सरकारी नौकरी चाहिए तो का करी, फुल भीड़ एकदम। मस्त है मैदान है यार, जबरदस्त है यार, बैठा बैठा बा। आही तेकर जल्दी जाओ भाई। मौसम ल देखा त पूरा खतरनाक होथे बन गे, आज इज्जत रख दे, पानी नहीं गिरे तो, पानी गिरतिस ना तो उल्टा फांदा हो जातिस पूरा। कत्ता टाइम निकलही तब वेट किया जाए थोड़ा, मौसम के मजा ले तो मस्त ठंडा ठंडा हवा बा। अउ संगी हम मड़वा प्लांट में रात रहेन ना त अति डर लगत रहिस, काबर हम सब मोर गाड़ी के चक्का ह ना आगू कि आगे तेकर ले चिखला में गिर जा, ऐसे करके डर डर लगत रहिस, तेकर वजह से एकदम धीरे धीरे, हाँ, एकदम धीरे धीरे चलत हे। पानी बरसात हे, घर चिखला हो जाई तो जान गिर दिल की डर के भाग जाना घर में यार। हवा बसन मस्त चलत हे, ठंडा ठंडा मजा आ एकदम। ये मस्त गाड़ी सीखे के मजा लेथे। मैदान में खुला हे तो देखा था, एक नंबर। गाड़ी सीखे काम आथे मैदान, देखा था। अब अपना टाइम भी होने वाला है यार, जात होई साइड महूँ ह जहाँ। फिर लइका ह खोजही, बहिनी ह मोर बिचारी ह। महूँ ह बहुत आराम कर डारे ने मेरा। जात हूँ फिर चाट वाट कुछ खाबो तेकर ले घर है राम। Straight to the brain, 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 brain. तो फाइनली संगी हो देखा तो कतना भीड़ है पूरा एग्जाम सेंटर में। यहाँ तो एक एक एग्जाम सेंटर के, हर एग्जाम सेंटर में इतने भीड़ है भाई, देखा तो नौकरी में पूरा पूरा फुल भीड़। नहीं, मोला खोजत रहिस, नहीं देखत रहिस तो देखा था। जा आबो, संगी हो, बारी घर जाके तो चश्मा वश्मा लगा के चाट खा के चलबो घर। मौसम ह बदलत हे काबर के। तो संगी हो, घर जाके पहली कोनो मेर चाट वाट गुपचुप खाए ले रुकबो यार, काबर के भूखो लगत हे, कहथे नोनी ह त। ओकर बाद चलबो। आज यहाँ के बाजारो में लगत हे गाड़ी आड़ी खड़े हे, प्रोग्राम जम के लगत हे आज। ये हरे मड़वा गांव, वो दे प्लांटो दिखा, देखा दे। ये मार्केट में रुक रहे हैं तो चाट वाट खा रहे ना, घर पर टमाटर वमाटर सब्जी भरे डारे, लेकिन धनिया और मिर्ची नहीं मिले, तो देखथन धनिया और मिर्ची और रख लेथन मड़वा के बाजार में। तो संगी मिर्चा विर्चा धनिया मिला डारे ना, वो अब घर वाले इथों यहाँ सलोनी चटपटा वाला 40 रुपये को वाला गरम गरम जलेबी निकलत, देखत एकदम मस्त। वाह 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 भाई। तो फाइनली संगी हम घर आ गए। अब आते साथ देखा बिलाई धर के हमार का पहुंच गए गांव ले आए तो मोर पाँव पर यार दौड़त दौड़त देखा था, देखत जाए करा था, खुश रह नोनी। अबे बिलाई ला नहीं छोड़ेगा, गांव ला इस कल देखा था बिलाई है चला धरे। ओए, सबके पाँव पर लगा देखा था एकदम। अरे वाह, खुश रहो, खुश रहो। गुड जॉब मलिंगा। आ तोर बिलाई ला खाना वाना खवा रहे रे, हैं? कैसे? हाँ, वो ए, तोर बिलाई ला हमरे के छोड़े रहे नहीं ते? हाँ। कैसे? हमन हाँ। पप्पी ला था हाँ, सारे। उसे धर। नहीं रहे तो सुन्ना लगथे, अउ रथे तो बहुत कंझट कर देथे। देखा थे, कोने नोनी है, कोने ही है, कोने? नहीं, बेबी। बेबी है तो? हाँ। अब खाना खवाथस बेबी ला? हाँ। हाँ, देख, उहे दे बाल तो झड़ के, तो कपड़ा में देख, तो कत्ता का नहीं कर। अउ संगी हो, हमन ला कल डीजे बुकिंग में जाना है, तो मोर भाई मन, मैं नहीं रहे तब हो देखा था, तो मोर संग में काम करे जाते थे, हम सब ए दे बेचारा एंगल वेंगल फिट करत हे, कल के तैयारी का है, मौसम खराब है, तो पूरा ए दे जनरेटर फरेटर ला जोर के रखे गाड़ी में। अउ हो नीतीश, मौसम तो ठीक है हो, कल मत गिरी नहीं। नहीं गिरा हो। तो संगी हो, हमार लोडिंग वोडिंग चलत है, महू थोड़ा हेल्प कर देथन, तब काम भी जरूरी है। तो संगी हो, लइका के तो चलते रही बिल्ली पकड़ाई, और मैं फिलहाल पेपर दिला के यार दिन भर बाहर में रहे रहे दिमाग खराब हो गए और थक गए। तो आज के ब्लॉग ला खत्म कर देथन। सब दोस्त मन ला जय श्री राम, गुड नाइट। गुड नाइट नहीं संगी हो, मिलथन कोई नया ब्लॉग में, बाय बाय।